ॐ हरिश्रीगणपतये नमः ॐ गुरुभ्यो नमः ॐ सरस्वती नमः ॐ श्रीमहादेव्यै नमः वक्रतुण्डमहाकाय सूर्यगोडिसमप्रभम् निर्विघ्नं गुरुमेदेवा, देवः शुभकार्येषु सर्वदा पाहि पागि गजानन पार्वती पुत्रा गजानना मूषिगवागनगजानन मोदकहस्ता गजाननं चामरकर्णा विलम्बिद सूत्रागे जवदना, पागी पागी जानना, पावधी पूत्रागे जानना। अन्वत्तों नर अच्छराली, शागी। കൊമ്പത്തമ്പൊടുപൂക്കും കുസുമതതിലൈന് തുന്ന പൂന്തേൻ കുഴം പേ ചെമ്പോൾത്താബാണംബും പ്രശമന സുഹൃതോ പാത്ത സൗഭാഗ്യലക്ഷ്മി സമ്പത്തെ കൊമ്പിടുന്നേൻ കഴലിന വലയാതീശ്വരീ വിശ്വനാദേ ॐ देवी सरस्वदेवि ज्ञानदायि विशेषरी देवी पाहि मां पाहि मां पद्मासने देवि शुभ्रवस्त्राविदेशोभनी शु ये देवि पाहि मां पाहि मां വീണാപാണി വീണാപാണി ദേവി മോഹവിനാശിനി ശ്ലാഘണി പാഹി മാം ബാഗി മാം ദേവി ഭഗവതേ ചിൽസ്വരൂപേവിഹി മാം ബാഗെ മാം എന്ന് ഞാൻ വായിക്കാൻ പോണത് ദേവി മഹാത്മ്യത്തിൽ രണ്ടാമത്തെ അധ്യായമാണ് വായിക്കാൻ പോണത് മഹിഷാസുര സൈന്യവതം ധ്യാനം ഓം അക്ഷരശം ഗദേശു കുലിശം പത്മം ധനുഷ്കുണ്ഡികം ദണ്ഡം ശക്തിമസീം ചർമ്മ जलजं खण्डासुराभाजनं शूलं वाशसुदर्शने जद दधिं हस्त प्रवालप्रभा सेवेशैरिवमर्धिनीमिघ महालक्ष्मीसरोजस्थिदां ह्रीं ऋषिरुवाज देवासुरमभ्युद्युतं पूर्णमाप्तशदम्बुरा महिषे सुराणां देवानां च पुरन्दरे तत्रासुरैर्महावीर्यै देवसैन्यं पराजितं जित्वा च सकलान् देवान् तदपराजिता देवा, देवान देवा पाद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गदा तत्रा यत्रे च गरुडध्वजं यदा वृत्तं दयो तद्वन्महिषासुरचेष्टितं त्रिदिशा कदयामासुर्देवाविभवविस्तरं सुरेन्द्रानिलेन्दूनां यमस्य वरुणस्य च अन्येषां चाधिकारान् सा समया स स्वयमेवाधितिष्ठतीम् स्वर्गानिराकृता सर्वे तेन भुवि विचरन्ति यदा मर्त्या महिषेण दुरात्मना यदत्तु कथितं सर्वमरारिविजेष्टिदं शरणं च प्रवन्ना स्मो वदत्तस्य विजयन्दिदां यथं निशम्य देवानां भजां सी मधुसूदन ചകാരകോപം ശമ്പുച പ്രകുടീകുടി നോതികോപൂർണ ചക്ണോ വധനം നിക് മഹത്തെജോ ബ്രഹ്മണശങ്കരജം അന്യേഷാം ജൈവദേവ്രദീന ശരീരത നിർഗം സുമഹത്തെജ തചൈക്യം സമഗതം അതീവ തേജസക്കോടം ജലന്തം ददुःसुस्ते तत्र ज्वाला व्याप्तदिगन्धरम् अदुलं तत्र तत्तेजा सर्वदेवशरीरजम् एकस्तं ददभो नारी व्याप्तलोकत्रयं दिशा यदपूच्चभवं तेजस्तेनाजायद तन्मुखं याम्येन चाभवन् केश वाहवो विष्णुतेजसां सौम्येन स्तनयोर्युग्मं मध्यमैन्द्रेण चाभवत् वरुणेन च जङ्घोरो निदम्ब तेजसा पुवां ब्रह्मणस्तेजसा पादौ तदाङ्गुल्योऽर्क तेजसा वसूनां च कराङ्गुल्य कौबेरेण जनासिकां तस्यास्तु दन्दासम्भोद प्रजापत्येन तेजसा नयनत्रितयं नयनत्रितयं यज्ञे तदा पावक पुवौस सन्ध्ययो तेजश्रवणावनिलस च अन्येषां चैव देवानां सम्भवस्तेजसां शिवां तदसमस्तदेवानां तेजोराशिसमुद्भवां तां विलोक्य मुदं प्रावो रमरामाकृषार्थितां शूलं शूलदिनिकृष् शुला कृष्य ददौ तस्यै पिनागदृक् चक्रं च दत्तवान् कृष्णा समुत्पाड्य स्वचक्रताम् ശം ജവ വരുണശക്തിദൌ തസാസന മാരുദോ ദന്തവാം ചാവം ബാണപൂർണേതേശു വജ്രമേന്ദ്രസമുട്യുലിശാദമിവാം ദൗസ്രാക്ഷോ ഖണ്ഡാമൈരാവലദണ്ഡാദ്യമോ ദം പാശം ജംബു ജംബുപതിർ ദൗ പ്രജാപതി ചാക്ഷമാലാം ബ്രഹ്മ കമണ്ഡലം സമസ്തോമ കോപീഷു നിജരശ്മിൻ ഡിവാകര കാ ഖ്ഗം സാ ചർമ്മ ചർമ്മലം ക്ഷീരോധാമലം ഹാര അജരേ ച തദാംബരേ ചൂടാമണി തധാ ദിവ്യം കുലേ ഖടകാ अर्थचन्द्रं ददा दिव्यं केयोरान् सर्वबाहुषु नोपुरौ विमलौ तद्वौ ग्रैवेयकमनुत्तमम् अङ्गुलीयकरत्नानि समस्तासौङ्गुलीषु च विश्वकर्मा ददौ तस्यै परशुं അസ്ത്രണയനേകൂപി തധാേദ്യം ജനം അം പങ്ക ശിരശുരസിചാം അധദ് ജലം ജലധിസ്ഥൈ പങ്കജം ചാതിശോഭനം ഹിമവാൻ വാഹനം സിംഹം രത്നേ വിവിധി ചാവശൂന്യം സുരയ പാന പാത്രം ധനദി വേഷച്ചവനാഗേശോ മഹാമണിവിഭൂഷിതം നാഗഹാരം ദൗത भ्रदिमिमाम् अन्यैरविसुरैर्देवी भूषणैरायुधस्तदां सम्मानितानादोच्चैः सार्धहासं मुहुर्मुहुः नादेन होरेणा कृष्णामापूरिदं नवाम् आमायदादिमहदा प्रतिशाब्दो महा न भो चक्षुभो सकला लोगा समुद्रा च गम्भिरे च चा जालवसुधा चेलो सकला च महीधर जय जय दीदेव च मुदा मुदा तां मुच्यो सिंहवाहिनी चष्टवर मुनेयै भक्तिनं म्रात्ममूर्धय दृष्टो समस्तं सहसंक्तं त्रैलोक्यं अमरारय सन्नद्धः आ किमे दधि क्रोधाद अभाषामहिषासुरम् अभ्यदावदतं शब्दम् अशेषैरसुरर्वृदं सददर्शदो देवी व्याप्तलोकत्रयं दिशां पादाक्रान्तनद भुव्यं किरीडो लीताम्बरां शोभिदाशेषपादालां धनुर्जैनी स्वने नतां दिशो भुजसहश्रेणा समन्दाभ्याप्यसंस्थिताम् तदप्रवृदे योधं तया देव्यासुरदिशां शस्त्रास्त्रैर्बहुधमुक्तैरावीदधिगन्धरं महिषासुरसेनानी चिक्षुराख्यो मगासुराम् युयुधे चामरचन्यै चतुरङ्गबेलनिदमयुधैषट्भि चा रुदग्राह्यो महासुराम् आयुध्यदायुधानां च सहस्रेण महाहनु पञ्चाशत्भि नियुधैः असिलो मा महासुराम् अयुधानां सदैषट्भिर्बाष्कलो युयुदे रणे गजवाजि परिवारिदाम् वृधो रधानां कोट्याजा युधे यो तस्मिन् योध्यदां मिडलान् मिडलाख्योऽयुधानां यो च विडलाख्यो युधान् युधानां च पञ्चाशात्फिरदायुधै युयधे यु संयुगे तत्र रधानां परिवारिदा अन्ये च तत्र युदशो रदा नागहयर्वृधाम् യുയത സംയുഗേ ദേവ്യാ സഹതത്ര മഹാസുര കോടി കോടി സഹസ്രൈസ് ഹയാനാം ഹം ജവൃതോ തത്ര തത്രോന്മജിഷാസുര തോമരൈബിന്ദി ബാളൈ ചക്തിഭർമുസൈതാം യുയതോ സംയുഗേ ദേവ്യാ ദ്യഡ്ഗൈ പരശുഭട്ടിശൈക്കേജിച്ച് ചേക്ഷുഭോ ശക്തി കേജിത് പാശാസ്തദാ പരേ देवीं गर्गप्रहारैस्तु ते दां हन्तुं व्रजक्रमु सावि ददस्तानि शस्त्राण्यस्तानि च स्थाणि चन्द्रिगां सावि देवि ददस्तानि शस्त्राण्यस्त्राणि चण्डिकां लीलयैव प्रविच्छेदा निज शस्त्रास्त्रवर्षिणि अनायस्तानना देवी सूयमानां <laughs> सुरर्षवि മോമോ മോജസുരദേഹേഷു ശസ്ത്രേരീ സോവീകൃത് ദുധസഡ്യവാഹനകേസരീ ചുരസൈന്യേഷി വഹുദാശനം നിശ്വാസാ മുമുചേമാനാരണംബി തതയ സദ്യ സമ്പോധ ഗണശതസഹസ്രശാം യുയുദുസ്ഥേ പര പരശുഭീർഭിന് പട്ടിശൈ നാശയന്തോരുരഗണാ ദൈവീ ശക്തി ബ്രംഹിതാം അവാദയന്ത പടാൻ ഗണ സ शङ्गास्तदावरे मृदङ्गा च तदैव तस्मिन् योद्धमगैर्मघोत्सवे ततो देवी त्रिशूलेन गदया शक्तिवृष्टिवी खड्गादिभिश्च शदशो निजगानामगासुरान् पादयामास चैवान्यान् खण्डासुनविमोहितान् असुरान् भूमिपासेन बद्ध्वा के जिद्विदृष्ण पदस्तरेता गदया भुविशे हृदय वे मुचिद्रुरी दुर्द विबोधितापेन गुविशे हृदय वे मुच्छ केुदीर मुसलना हदा കെ ജിപതി ശൂലിന വക്ഷകൃത ശൌര്യഘേണിദ്രാജിരേ സേനാണുമുച്ചു സ്ത്രീദാർഥന കിഘവശിശ്ചിഗ്രീവാം സ്ഥാപരേ ശിരാംസി പേതുരഞ്ഞേഷേ മേ മധ്യേ വിദരിത വിഛിന്നത് പരെ പേ ദുർവ്യ മഹാസുരേ ബാഹോ ക്ഷി ചരണ കെ ജി ദൃത ചിന് ജാന്യേ ശിരസേ പരിധ പുനരുദാ കുയുർദോർദ്യ ഗ്രഹീത പരമയുധ നനർദ്ദ നനർദു ചാരെ തുദ്ധേ തുര്യലയാശ്രയാ

यत्राभो च महारणा शोणिदौखा महानाद्य सद्य तत्र मध्ये च सुरसैन्यस्य वारणासुरवाजिनाम् क्षणेण तन्मा अमहासैन्यासुराणां ददाम्बिकां निन्ये शयं यदा वज्ञे तृणुधारा दारुमहाचयं सजसिंहो महानादमृत्युसृजन् दुतकेसर शरीरेऽपि अमरारेण असूनिव विजन्यति देव्यागणच्च तदै तत्र कृतं योद्धं तत्र तदा सुरै यदैनां दुष्टुर्देव्या पुष्पवृष्टिमुजोदिवि അമ്മേ നാരായണ ദേവീ നാരായണ ലക്ഷ്മീ നാരായണ പാദ്രേ നാരായണ അമ്മേ നാരായണ ദേവീ നാരായണ ലക്ഷ്മീ നാരായണ പാദ്രേ നാരായണ ಓ ಇ ಶ್ರೀಮಾರ್ಕಂಡೇಯ ಪುರಣೆ ಸಾವಣೆ ವನ್ಯಂದರೆ ದೇವೀ ಮಾತ್ಮೆ ಮಹಿಷಾಸುರಸೈನ್ಯವಧೋ ನಾಮ ಧ್ವಿಯ್ಯ ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾ ನಮಃ ಸರ್ವಂಗ ಮಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಿಗೇ ಶರಣ್ಯೇತ್ರಬೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತು ಓ ಪೂರ್ಣಮದ ಪೂರ್ಣಮಿಧಂ पूर्णाल् पूर्णमुदश्यते पूर्णस्य पूर्णमादायां पूर्णमेवावशिष्यदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ओं श्री गुरुभ्यो नमः